जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देवा और बेल आइकन के भी बजाय देवा, ताकि जितना भी वीडियो अपलोड करल जाए से मन राउर मन ठिन जल्दी से पहुंच सकी। EVM voting machine के विरोध में इस समय भारत के राजधानी में बड़का बड़का सुप्रीम कोर्ट के वकील मन, जज मन, प्रोफेसर मन और पत्रकार मन ईवीएम के बंद करे के लगिन आंदोलन करत है, मांग करत हैं, डिमांड करत हैं। भारत के चुनाव आयोग के उमन काहे चाहत हैं कि ईवीएम से वोट होए बंद होए चाहिए, ईवीएम के बदली बैलेट पेपर से लोकसभा के वोट होए चाहिए। मगर सरकार और इलेक्शन कमीशन अड़ल है ईवीएम से वोट है लगी कही के। उमन भारत के नागरिक मन के मांग के सुने नहीं हो जाता है। उमन जबरदस्ती ईवीएम से वोट होए के घोषणा करे के लिए कोशिश कराते हैं। काले सरकार, बीजेपी सरकार और इलेक्शन कमीशन खाली ईवीएम से ही वोट करे चाहते हैं। इकर बारे में हमरे थोड़ा विचार करब, चर्चा करब। EVM electoral voting machine 1980 में भारत में बैन रहे और 1982 में ओके प्रमाणमूलक हिसाब से वोटिंग मशीन के व्यवहार करल जा रहे और सेकर पीछे से धीरे धीरे ओके प्रयोग करे के चाल शुरू होलक। 2004 में भी ई मशीन के द्वारा वोटिंग हो रहे। से समय बीजेपी पार्टी ई ईवीएम मशीन के विरोध कर रहे और विरोध में बीजेपी कहलक कि ईवीएम के द्वारा निष्पक्ष और पारदर्शी वोटिंग नहीं होएला। ई वोटिंग मशीन अच्छा से जेके वोट देवे के चाहे ना सेके नहीं दे के दूसरा पार्टी की वोट देवेला, इसन सेटिंग रहेला और उमन सुप्रीम कोर्ट में केस दाखिल करके इकर विरोध में अपन विचार के राख रहे, केस राख रहे और से समय सुप्रीम कोर्ट विचार दे रहे कि ईवीएम से free and fair transparent voting नहीं हो सकेला। 2019 में वीवीपैट भी लगाए के उकर संगे जोड़ल जाए रहे, लेकिन फिर भी वीवीपैट और ईवीएम मशीन के जे गड़बड़ी है से अब भी चलाते और कहल जाएला कि 2014 के इलेक्शन में BJP EVM machine के गड़बड़ी करके जीत रहे। वह लेके 2019 में भी BJP EVM machine में गड़बड़ी करके उकर द्वारा जीत हासिल करलक और दोबारा सरकार बनाए रहे। इकर पाछे गेलक 2-3 महीना आगे नवंबर में तेलंगाना, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ और राजस्थान में विधानसभा वोट हो रहे। ई विधानसभा वोट में भी बहुत कोई के रिपोर्ट आलक कि ईवीएम के द्वारा बीजेपी छत्तीसगढ़, मध्य प्रदेश और राजस्थान के वोट जितलक, चुनाव जितलक। तो से लगिन एखान गोटा भारत के बुद्धिजीवी मन, वकील मन, जज मन, प्रोफेसर मन और पत्रकार मन ईवीएम से वोट बंद करे लगी कह के उमन सरकार के मांग करात है। मगर देखल जात है कि सरकार उमन के ई मांग के माने नहीं चाहते। सरकार के कहना है कि ईवीएम से फ्री, फेयर और ट्रांसपेरेंट चुनाव होएला, लेकिन ये बुद्धिजीवी मन कर कहे का है कि ईवीएम से फ्री एंड फेयर ट्रांसपेरेंट चुनाव नहीं होएला। सेकर बदली में पेपर बैलेट से चुनाव होए चाहिए, ये मांग कराते हैं। और अगर मांग के सरकार नहीं मानी होले लोकसभा चुनाव के एक दो बहिष्कार करे लगी या तो टाइल देख पड़ी, उमन के ई कहना है। हमरे भी देखे सकाती जे ईवीएम के द्वारा शायद बीजेपी जीत है और से लगिन मोदी सरकार अपन इच्छा लेके बहुत कुछ डिक्टेटरशिप लेके काम करत है। सब कुछ ई देश के जितना भी बड़का बड़का संसाधन मन के बेच देलक, रेलवे बेच देलक, जहाज मन के बेच देलक, बड़का बड़का कंपनी मन के बेच देलक और अडानी के देलक। झारखंड के गोड्डा में बिजली के कारखाना बनालक, जेकर से वो बांग्लादेश के बिजली देवेला, लेकिन झारखंड के आदिवासी मन के लगिन कोनो नहीं देवात है। झारखंड के आदमी मन के मट्टी माड़ी मन के लूट लेवात है। असम के आदमी मन के एसटी देवे के बात कहलक, वादा करलक, लेकिन मोदी नहीं देलक। उल्टा मोदी ब्राह्मण मन के सब कुछ देवात है। तो इकर से सब कोई के बीच में डाउट हुआ थे, शंका हुआ थे कि मोदी ईवीएम के द्वारा चुनाव जीता थे और सब काम बड़का बड़का धनी आदमी मन के लगिन और बहुत ब्राह्मण मन के लगिन काम करा थे। तो इके बंद करे चाहते हैं ईवीएम के और पेपर बैलेट से वोट होए के मांग कराते हैं। हमरे भी ई सोच के देखे सका थी कि सच बात है कि ईवीएम के द्वारा बीजेपी जीत के आज पूर्ण बहुमत में आए। जितना उके बहुमत शायद नहीं मिलता, उतना बहुमत पाते, काहे कि ईवीएम के उमन चुनाव जीते के लगे व्यवहार कराते हैं और से लगे ईवीएम के छोड़ के पेपर बैलेट पेपर से चुनाव होए नहीं चाहते हैं सरकार। तो बुद्धिजीवी मन जे आंदोलन के शुरू कर रहे हैं, ईवीएम हटाओ और संविधान बचाओ के से आंदोलन में हमरे भी शरीक हो सकीला, शरीक हो जरूरी भी है कि और उमन मोबाइल नंबर दे हैं, वो मोबाइल नंबर में मिस कॉल करे के है, ताकि वो मिस कॉल के द्वारा उमन जनमत हासिल करे के कोशिश कराते हैं। और मोबाइल नंबर है कि 96677222। 062। ई नंबर में मिस कॉल देवल से उमन केर मोबाइल में वो मिस कॉल जाई और वो मिस कॉल कितना होला, से के जनमत संग्रह करे के काम में लानबे और सुप्रीम कोर्ट में ओके देखाबे और ई काम बता सकबे जे गोटा भारत के कितना आदमी मन चाहे ना कि ईवीएम से वोट नहीं होए चाहिए, केवल बैलेट पेपर से होए चाहिए। तो हमरे भी अगर सच्चा भारत के नागरिक है कि और भारत के, हमार देश के आदिवासी, दलित और बहुजन मन के अच्छा चाहिला, उन्नति चाहिला होले, हमरे के भी ईवीएम के विरोध में आंदोलन करे जरूरी है कि और हमरे से लगे उ नंबर में मिस कॉल भी करब और जे मन आंदोलन शुरू कर रहे हैं, बुद्धिजीवी मन, सुप्रीम कोर्ट के वकील मन, जज मन, प्रोफेसर मन और पत्रकार मन, सेकर में हमरे भी शामिल होए के ईवीएम के हटाए के संविधान बचाए के आंदोलन में शरीक हो। ईवीएम के द्वारा फ्री, फेयर और ट्रांसपेरेंट चुनाव नहीं हो सकेला, सेके जाने के कारण से आज के अमेरिका और यूरोप के धनी देश मन भी ईवीएम के हटाए दिला और पेपर से, बैलेट पेपर से वोट करेला, इलेक्शन होएला। मगर हमार भारत में ई बात के जाने के पाछे भी सरकार इके हटाए नहीं चाहत है। तो से लगिन हमरे सब कोई के ई आंदोलन में जुड़े के चाहिए और ईवीएम के हटाए कर पूरा जोरदार सपोर्ट करे के चाहिए। आज के वीडियो कैसन लगल, सके कमेंट में जरूर बताबा। वीडियो के लाइक कर देबा, सब्सक्राइब करबा और शेयर भी करबा। अगले वीडियो तक ले दोबारा मिलब, तब तक ले जोहार। आशा करो ना आज के ई वीडियो के सपोर्ट करे के चाहिए। आज के वीडियो कैसन लगल, सके कमेंट में जरूर बताबा। वीडियो के लाइक कर देबा, सब्सक्राइब करबा और शेयर भी करबा। अगले वीडियो तक ले दोबारा मिलब, तब तक ले जोहार।